जय जोहार संगवारी हो, आज हमन ग्राम कोटिया गांव में पहुंचे हवन, हमर सारी के यहाँ, जेकर बेटी के आज बर्थडे हे, जन्मदिन मनाए जात हे। एमे आज हम पहुंचे हन। ये देखव, जेकर लाइव शूटिंग आप मन ला दिखाए बर जात हों। आप मन लगे रहो हमर वीडियो में, अगले स्टेप में आप मन ला फिर देखे बर मिलही। ये देखव लाइव वीडियो। कैसे आनंद लेवत हे, इतना मौज मस्ती मनात हे। आज देखो, कोई सेल्फी लेवत हे, कोई फुग्गा ला फोड़त हे, कोई और कुछ करत हे। इतना मजा आथे संगवारी हो। आज बर्थडे में पहुंचे हन हमू मन, कर शामिल होए हमन हमर साढ़ू के यहाँ। ये देखो जेकर नजारा। जियंव नहीं तोर बिना, हवस मोर परान तहीं। ले ले कसम वो सिरतो धरम अउ ईमान तहीं। अब इंतजार के घड़ी खतम हो गे संगवारी हो, अब बारी आगे केक काटे के। कैसे मौज मस्ती मनात हे आज। देखा, बर्थडे के उपलक्ष्य में ऐसे दिखत हे, केक खा देव कहूँ लागत हे संगवारी हो। ये देखा जेकर नजारा, इतना भीड़ लगे हे आज यहाँ बर्थडे के उपलक्ष्य में। आज आप मन देख सकत हव, ये कोटिया गांव में पहुंचे हन हमन साढ़ू के यहाँ। इतना आनंद लागत हे हमन ला बर्थडे के उपलक्ष्य में, इतना मजा आथे। तो संगवारी हो, आज हमन कोटिया गांव में हन, हमर शादी है। आज एकर आप लाइव शूटिंग दिखाना चाहत हो। आज एकर बर्थडे है हमर बेटी के, हमर साढ़ू के बेटी के, और कोटिया गांव में पहुंचे हन। आज हमन पूरा फैमिली समेत पूरा हमन स्पेशल ट्रिप से आए हुए हमन कोटिया गांव में। आप मन ला ब्लॉग वीडियो देखा जात हन, हमर बेटी के बर्थडे हवे आज, हैप्पी बर्थडे, जेमे आज पहुंचे हम। आप मन ला लाइव दिखाए बर जात हन। ये देखा एकर नजारा, कैसे मस्ती करत हे हमन, एकर लाइव आप मन देख रहे हो। आज के हमर लाइव वीडियो यहीं तक ले हे। हमर चैनल में बने रहे बर हमर चैनल लखन मरावी कांसा मरही ऑफिशियल ला सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, ताकि अगला वीडियो आप मन ला देखे बर, सुने बर मिले। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल ला देखे बर, इसने हमर ऊपर मया दुलार बनाए रखियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।